चले तब लिया के चलो चला बड़ कबू खोला बाबुआ पलकी के वाड़िया बहरी बहू के मांग खोला बाबू पलकी के बुढ़ावती में बियाह करवला हो कइला हुआ यार के खोलिया पलकी के वाड़िया मोरा जमिया सोवली बा ससुर जी के दिया मोरा जमिया पलकी के वाड़िया बहरी बहू मांग खोला बाबुआ कैसे के खोलिया माँ पलकी के वाड़िया मोरा जमिया ओलरली बाड़ी ससुर जी के दिया मोरा जमिया ओलरली बाड़ी हो ना चले के बड़ कबू अंदर चला जा बैठा जा बड़का हो के तो खुश हो के चाहे कि नया बियाह करके ले कहनी तो मुंह बांधले बना जा बड़िया से बियाह हो गेला कोनो दिक्कत ना भइला बड़ीमा से शादी हो गेल ना दिक्कत कोन भइल कोनो दिक्कत ना भेल ठीक है बात है और देखो बड़का शादी कर रहा ना तो भाई तार लड़का पैका के एकदम सुख शांति से रखियो खाना बना के दियो ना हां तो आरो के खाना मिली टाइम से खुश बना ना हां खुश बनी हां हाँ देखिए बढ़िया से रखी है लैकन फैकन के आई नहु के बढ़िया से जानी है सुनी है ठीक बा बढ़िया से रखो उनका पूछ लो कि बढ़िया से लेकर के रखिए ना बढ़िया से लेकर रखबो ना देखिए तोहरे घर दुआर बकुल है ना सुंदर कन्या लियाइल बा बूढ़ी रही हो कन्या बा अब देख का करे बोला है कि भाग जा हां कौन ठीक बाटे बूढ़ बाना आ बियाह कर लेल बाना दाढ़ी मोछ जाम पाक गइल बाटे तो देख रह जाले कि का करे लड़का पैसा दे कैसे करेली कि छोड़ के भाग जाली कौन ठीक बाटे देख आजकल कोनो कोने में भरोसा नहीं है हां आ देखी के उनो के निमन तो चल हो जाई हो हां बटले बताओ का अच्छा देवरा ने के देखी हमारा बाप हो भाई के ना लोकल के कैसन लड़का बा कैसन त कह देला का देखल हस कि ना देखल हस देखले न सजू के यहाँ चलते कह देले यहाँ सब चारी का त करम है ना जरल बा खाना त पैसा ना होता लिया के कह देले से कहां ले तिल का दी हस है अब का कितना सुभल पर हां बढ़िया कन्या जिंदगी भर ओकरा दुख है ना गाथे के बाबू मर्जिया ना अपन उतर बेचारी करत रही चहपा दिन जे घरवा में आ ज्यादा ऊ अपन जल फायदा देखी ओकर करम अपन चाहे कैसे हम क के राखी ना जब क के अपन घर में आ ज्यादा ऊ बेचारी का करम तो जरले बा अभी ये घर दुआर बा अपन देखिया सुनिया ठीक बाटे देखो ये घर दुआर बा हमार तो ही बालू लड़कन फेंकन के तोहरे देखे के बा संभाले के बाटे हम तो मतलब के चल जाइबा तू ही माई अब बाप बालू मतलब जीवन भी करे के तुम करी है ठीक बाटे हम रवा टेंशन मत ली हम सब कुछ संभाल लेम कर ले ठीक बाटे जाई ठीक है तो तोहरे कुछ देखिए भाई देखभाल करे के तोहरे अरे रोज टेंशन काहे ले बतानी हम बानी ना यही खातिर ना हम बियाह करके आनी हां बाले बच्चा के देखे खातिर ना हम बहुत अच्छा से सेवा करम ठीक बा और रोज जन टेंशन ले और दूसर माई जैसन हम माई नहीं की हमके बिना हमर बाल बच्चा नहीं खेले के हमके बहुत दर्द होखेला कि वो बच्चा कैसे होखेला कैसे ना होखेला ठीक बा हमके बहुत बढ़िया से लोग के सेवा करम रोज टेंशन मत ली हमार ठीक है तो देखिए हम टेंशन कौन बात है तू बाबू तो कौन टेंशन का बात है अरे कहल तो गई है एगो माई छूटेली तो एगो माई मिलेली शायद बाबू लोग की किस्मत में ही रहे उतने दिन के
उ लोग के माई ना रखी, लेकिन ई मत सोची हमरा और पत्नी है नहीं तो हम उन्हीं के माई जरूर हुए नहीं। हमारे बाल बच्चा ना हो संता का हुए, अपन से भी बढ़ के माना जाला दूसरे के। और ऐसे में भी उ दूसर के कहा आखिर तो रावरे सबके ना रावरे ना हो तो हमरो ना भइल का टेंशन ले बतानी, हम सब कुछ ओकर अच्छा से करम। ठीक है तो देखिए तोहरे करे के बचे। ठीक बा तब तू आराम कर तनी बड़ी से घूम फिर जावत है। ठीक बा। वैसे में भी हमरा बहुत जोर के नींद आवत बाटे, एक तो रात भर के जागल भूखल प्यासल ही एकदम शादी ब्याह में तो आदमी भूखले प्यासल रह जालन। ठीक है तो आराम कर। ठीक बटे जाई रहो, हम आराम करतानी। कहाँ तो जात रही ना तो चल जाए। चल हे भगवान, किस्मत में जौन लिखल बा तौन तो होखई वाला रहे। इतना सुंदर घर बाटे, अब का चाहिए दुनिया में। आदमी घर द्वार परिवार ये सब न देखेलन और का देखेलन। चला जायदा पति वैसन मिलिए गलन तो अब का कर सकेनी, माई बाबू वैसन घर शादिये कर देलन। वैसे में भी 2 गो सोना जैसन लड़का बड़ा सन, जैसन दीदी के लड़का छोड़ के गनी। हमके लागता कि किस्मत में हमारे खातिर छोड़ के गनी। खैर कोई बात नहीं, हम बानी ना ओकनी के कभी दुख ना होखे दे।